झुरो में सियासी समाजी धुरिन पारां मीरवा गुरचाणी में क़त्ल थियल नौजवान के कातिलनि की गिरफ्तारी लाइ एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। मीडिया सेंटर झुरो ते जस्कम QAT ऐं सिविल सोसाइटी पारां न्याज़ कोसो, गुलाम नबी पिताफी, लुकमान लगारी ऐं ॿियनि गॾिजी एहतजाजी मुज़ाहिरो करे नारेबाज़ी कई। उन मौके ते हुननि चयो त नौजवान मुनव्वर नोहाणी के हथियार बंदनि सरेआम गोलियूं हणी क़त्ल करे छॾियो ऐं विच शहर में अंधाधुंध फायरिंग करे समूरे शहर में डहकाव पखेड़ियो। हथियारबंदनि की फायरिंग में ॿ ॼणा ज़ख़्मी भी थिया। हुननि चयो त नौजवान के क़त्ल जो केस मीरवा थाणे ते दाख़िल आहे, पर पुलिस अञा ताईं कातिलनि के गिरफ्तार न करे सघी आहे। जवाबदार मक़तूल धुर खे मुसलसल धमकियूं ॾेई हिरासत करे रहिया आहिनि, पर पुलिस बाअसर जवाबदारनि खिलाफ़ का कार्रवाई न पई करे। हुननि IG सिंध SSP मीरपुर ख़ास खां मुतालबो कयो त नोटिस वठी नौजवान के कातिलनि खे फौरी तौर ते गिरफ्तार करे मक़तूल धुर खे तहफ़्फ़ुज़ फ़राहम कयो वञे।